धेनुर्वागस्मानुपसुष्टुतैतु अयं मुहूर्तः शुभमुहूर्तो अस्तु। ओम आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां कुर्वे घण्टारवं भक्त्या देवताह्वानलाञ्छनम् इति घण्टानादं कृत्वा आचम्य प्राणानायम्य ओम नमः शंभवे च मयो भवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च अप उपस्पृश्य ओम शिव शिव उत्तिष्ठन्तु भूतपिशाचाः सर्वे ते भूमिभारगाः एतेषां विरोधिना ब्रह्म అందరూ కూడా ప్రాణాయామం చేయండి. ఓం భూ ఓం భువః ఓం సువః ఓం మహః ఓం జనః ఓం తపః ఓం సత్యం ఓం తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో న ప్రచోదయాత్. ఓమాపో జ్యోతిరసోమృతం బ్రహ్మ భూర్భువస్సువరో. అందరూ కూడా మమ అనుకోండి. उपात्त समस्त दुरिदक्षय द्वारा अश्ववाहनारूढ़ाधिष्ठित भ्रमरांबा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामी देवता प्रीत्यर्थो निजालंकरण रूप श्री भ्रमरांबा देवी प्रीत्यर्थम ओम शिव शिव शंभोराज्ञया प्रवर्तमानस्य आद्य ब्रह्मणः द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोर दक्षिण दिग्भागे कृष्णा कावेर्योर मध्य देशे श्रीशैल महाक्षेत्रे श्रीशैल अश्ववाहनारूढ़ाधिष्ठित भ्रमरांबा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामी देवता सन्निधौ श्री महाकाली श्री महालक्ष्मी श्री महासरस्वती स्वरूपिणी श्री भ्रमरांबा देवता सन्निधौ अस्मिन् वर्तमान व्यावहारिक चांद्रमानेन स्वस्ति श्री विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतौ चैत्र मासे शुक्लपक्षे द्वितीयायां शुभतिथौ वासरस्तु वासरः इंदुवासरयुक्तायां प्रदोषकाले शुभ नक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं गुणविशेषण विशिष्टायाम् अस्यां वर्तमानायां शुभतिथौ लोककल्याणार्थं श्रीशैलक्षेत्राभिवृद्ध्यर्थं श्रीशैलक्षेत्रं दिनदिनाभिवृद्ध्यर्थं सर्वदा सर्वत्र सस्य समृद्ध्यर्थं सर्ववापी कूपतटाकादिषु सर्वजलाशयेषु जलसमृद्ध्यर्थं समस्तमङ्गलावाप्त्यर्थं देशसुभिक्षर्थं भ्रमरांबा समेत श्रीमल्लिकार्जुन स्वामी देवता अशेष भक्तकोटिजनपरिवार कल्याणार्थं सर्वेषां भक्तजनानां मनोवाञ्छाफलसिद्ध्यर्थं अस्य यजमानस्य श्रीमान् श्रीमतः पनगनीलगोत्रोद्भवस्य नारा चंद्रबाबू नायुडु नामधेयस्य श्रीमती भुवनेश्वरी सद्धर्मपत्नी समेतस्य लोकेश नामधेयस्य श्रीमती ब्राह्मणे सद्धर्मपत्नी समेतस्य चिरंजीवी देवांश नामधेयस्य कळगळगोत्रोद्भवस्य रामनारायण रेड्डी नामधेयस्य श्रीमती शिरीषा सद्धर्मपत्नी समेतस्य शुभकर रेड्डी नामधेयस्य श्वेत नामधेयवत्याः उपगायगोत्रोद्भवस्य रितेश कुमार रेड्डी नामधेयस्य श्रीमती लीला कैवल्य नामधेयवत्याः शौरीश वीरारेड्डी नामधेयस्य मोक्षितराम रेड्डी नामधेयस्य पालचूरगोत्रोद्भवस्य शिवचरण रेड्डी नामधेयस्य श्रीमती शबरेश धर्मपत्नी समेतस्य चिरंजीवी मान्य नामधेयस्य पादुनोलगोत्रोद्भवस्य बुड्डा राजशेखर रेड्डी नामधेयस्य श्रीमती शैलजा सद्धर्मपत्नी समेतस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य श्री विनय चंद्र नामधेयस्य सौम्यकीर्ति सद्धर्मपत्नी समेतस्य चिरंजीवी श्री वैष्णवी अमृत नामधेयवत्याः प्रमोद अनीश भरद्वाज नामधेयस्य मातृश्री लक्ष्मी नागगिरिज नामधेयवत्याः यनगंडगोत्रोद्भवस्य रामचंद्र मोहन नामधेयस्य श्रीमती शारदा सद्धर्मपत्नी समेतस्य चिरंजीवी फणिमाधवी नामधेयवत्याः जंपान गोत्रोद्भवस्य श्रीनिवासराव नामधेयस्य श्रीमती सुजाता सद्धर्मपत्नी समेतस्य चिरंजीवी नाग सुष्म श्री नामधेयवत्याः चिरंजीवी लिखित कुमार नामधेयस्य सह कुटुंबस्य सबांधवस्य सपरिवारस्य च अय्या अंदर चप्पंडी अस्माकं सह कुटुंबानां सबांधवानां
सपरिवाराणां यजमानस्य धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बस्य सपुत्रे पुत्रकस्य सपौत्रे पौत्रकस्य सभ्रातृकस्य सबान्धवस्य सपरिवारस्य च क्षेमस्थेम धैर्य स्थैर्य विजय अभय आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाम्य मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं सूर्यादीनां नवानां ग्रहाणाम् अनुकूल्यता फल प्राप्त्यर्थं दैव प्रीत्यर्थं यजमानस्य मनस्संकल्प सिद्ध्यर्थं उगादि महोत्सवांगत्वेन आदौ पंचम दिवसे आलयोत्सवांगत्वेन अश्ववाहनारूढ़ाधिष्ठित भ्रमरांबा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामी देवता निजालंकरण रूप श्री भ्रमरांबा देवता षोडशोपचार पूजांच करिष्ये तदंग कलशाराधनं करिष्ये कलशो गंधपुष्पाक्षतैरभ्यर्च्य कलशस्योपरि हस्तौ निधाय ओम कलशस्य मुखे रुद्रः कंठे विष्णुः समाश्रितः मूले तत्र स्थितो कुक्षोदुसागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेदः सामवेदोऽख्यधर्वणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः गायत्री चैव सावित्री शान्तिः पुष्टिकरे तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु इति कलशे रुद्रादिदेवता आवाह्य अष्टविधोपचारैः सम्पूज्य तेनोदकेन पूजाद्रव्याणि देवम् आत्मानं च सम्प्रोक्ष्य అందరూ కూడా మనసులో గణపతిని ధ్యానిస్తూ నమస్కరిస్తూ ఉండండి. ఓం గణానాం త్వా గణపతిగం హవామహే కవిం కవీనాముపమస్రవస్తమో జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పదాన శృణ్వన్నోతిభిస్సేన శ్రీ మహాగణాధిపతయే నమః. మనసా స్మరామి శాంతం పద్మాసనస్థం శశిధరమకుటం పంచవక్త్రం త్రినేత్రం శూలం వజ్రం చ ఖడ్గం పరశుమభేదం దక్షభాగే వహంతు నాగం పాశం చ ఘంటాం ప్రళయహృదవహం సాంకుశం వామభాగే నానాలంకారదీప్తం స్ఫటికమణినిభం పార్వతీశం నమామి. ఓం రాజన్మత్తమరాళమందగమనాం రాజీవపత్రేక్షణాం రాజీవప్రభవాదిదేవముకుటే రాజత్పదాంభోరాం రాజీవాయతపత్రమండితకుజాం రాజాధిరాజేశ్వరీం శ్రీశైలస్థలవాసిनीं భగవతీం శ్రీమాతరం భావయే. अश्ववाहनारूढ़ाधिष्ठित भ्रमरांबा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामिने नमः. श्री भ्रमरांबा देव्यै नमो नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि नवरत्न खचित सिंहासनं समर्पयामि पाद्यं पाद्यं समर्पयामि अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि शुद्धोदकस्नान. ओम नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शंगाय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो भ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय नमस्तीर्थ्याय च गोल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय लाद्याय च नमः षष्ट्याय च वेण्याय च नमस्य गत्याय च प्रवाह्याय जातवेदसे सुनवाम सोममराति यतो निदहाति वेदः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुजुष्टां दुर्गां देवीं शरणमहं सुतरसि तरसे नमः. भ्रमरांबा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामिने नमः. श्री भ्रमरांबा देवी नमो नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि. ओम अभिवस्त्रा सुवदनान्यर्चापि धेनुस्तुदघा पूयमाना नूतन वस्त्रयुग्मं समर्पयामि. यज्ञोपवेदं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात्
शिवसूत्रं समर्पयामि त्र्यम्बको यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो शुचिर्विभूतिं धारयामि गन्धद्वारान्दुराधर्यां नित्यपुष्टां गणेशने ईश्वरे गो सर्वभूतानां दाम्योपक्वये श्रीगन्धां धारयामि आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणे धवलाक्षदान् समर्पयामि अलङ्करणार्थम् आभरणार्थं हरिद्रा कुङ्कुमचूर्ण ॐ भवाय देवाय नमः ॐ ईशानाय देवाय नमः ॐ रुद्राय देवाय नमः उग्राय देवाय ॐ भीमाय देवाय नमः ॐ महतो देवाय ॐ भवस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ शर्वस्य देवस्य पत्न्यै ॐ ईशानस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ पशुपतेर्देवस्य ॐ रुद्रस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ उग्रस्य देवस्य पत्न्यै ॐ भीमस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ महतो ओम सेवन्तिकापकुलचम्बकपादलाब्जैः पुन्नागजाजिकरवेररसालपुष्पैः बिल्वप्रवालसुषमेदलमालिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद जगदीश्वरि मे प्रसीद नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि बिल्वदलानि समर्पयामि धूपं वनस्पतिरसोमेदो गन्धाढ्यो धूपोत्तमा ओम धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वदो योऽस्मान् धूर्वदितं धूर्वयो वयं धूर्व भ्रमराम्बा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामिने नमः दिव्य धूपमाघ्रापयामि कुमारश्चित्पितरं वन्दमानं प्रतिनाराम रुद्रो भयन्तौ भूरे ध्यातारं ज्ञान साक्षात् प्रत्यक्ष दीपं दर्शयामि धूप दीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नैवेद्यो ओम भूर्भुवस्सुः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् अर्धन्त्वा सत्येन परिषिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्त्रनमसि गंगा पार्वती भ्रमराम्बा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामिने नमो नमः अवसरार्धं नारिकेलफलं हरिद्रान्न महानैवेद्यं निवेदयामि ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि हस्तौ पादप्रक्षाल्यं समर्पयामि हस्तौ पादप्रक्षाल्यानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि भोगे फले च कर्पूरे नागवल्लेदनर्जितं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् అందరూ చేతులు జోడించి నమస్కరించుకోండి ఓం హిరణ్య పాత్రం మధో పూర్ణం దదాతి మధవ్యోసానీతి ఏకదా బ్రహ్మణ ఉప ఏకదైవ యజమానాయుస్తేజో సామ్రాజ్యో భౌజో స్వరాజ్యం వైరాజ్యో పారమేశ్చ अश्ववाहनारूढ़ाधिष्ठित भ्रमराम्बा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामिने नमः श्री भ्रमराम्बा देव्यै नमो नमः कर्पूर मंगल आनंद नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरो शुद्ध आचमनीयं समर्पयामि जय हर नमः पार्वती पतये मंत्र पुष्पं ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने समे कामान् कामकामाय मह्यो कुबेराय वैश्रवणाय ओम तद्ब्रह्मा ओम तदात्मा ओम तत्
सर्वो अंतश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वन्तदा भूज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूद्भुवस्सुवरो ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिः कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि अश्ववाहनारूढ़ाधिष्ठित भ्रमरांबा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामिने नमः। श्री भ्रमरांबा देव्यै नमो नमः। तव पादारविन्दयोः सुवर्ण दिव्य मंत्र पुष्पांजलिं అందరూ శిరస్సు వంచి నమస్కరించుకోండి. హస్తే కురంగం గిరిమధ్యరంగం శృంగారితాంగం గిరిజానుసంగం మూర్ధేందుగంగం మదనాంగభంగం శ్రీశైలలింగం శిరసా నమామి. శ్రీశైలలింగం మనసా స్మరామి. ఆత్మ ప్రదక్షిణ శిరసా ప్రదక్షిణ నమస్కారాన్ సమర్పయామి. यो राजासन् राज्यो वासो मे न यजते एतावन्तो वै देवानागो सवाः तयेनं पुनः सुवन्दे राज्याय अस्य श्रीमन् महादेवदेवेश्वरस्य भ्रमरांबा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामी देवस्य भगवती भ्रमरांबा देवस्य चामराभ्यां विजयामि. ओम यस्य स्मृत्या जनामोक्ता तप पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णधाम्याद सज्जो वन्दे सदाशिवो मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तेनं परमेश्वर यत्पूजितं मया देवा मया देवी परिपूर्णं तदुस्तुते. अनया ध्यानावाहनादि उगाचि महोत्सवांगत्वेन पंचम दिवसे अश्ववाहनारूढ़ाधिष्ठित भ्रमरांबा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामी देवता निजालंकरण श्री भ्रमरांबा देवता षोडशोपचार पूजनेन भगवान् सर्वात्मकः भगवती सर्वदेवात्मके सर्वं श्री भ्रमरांबा समेत श्री मल्लिकार्जुन स्वामी देवता दिव्य चरणारविन्दार्पणमस्तु. शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिय. गंगा पार्वती भ्रमरांबा समेत श्री मल्लिकार्जुन महास्वामी देवता श्री महाकाली श्री महालक्ष्मी श्री महासरस्वती स्वरूपिणी श्री भ्रमरांबा देवता वर प्रसाद सिद्धिरस्तु. संपूर्ण आयुरारोग्यैश्वर्याभिवृद्धिरस्तु. इष्टार्थ काम्य मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्धिरस्तु. उत्सव परंपराभिवृद्धिरस्तु. सर्वेषां भक्तजनानां मनोवांछा फल सिद्धिरस्तु. लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु समस्त सन्मंगलानि भवन्तु हितेषौ. शिव सोमेश्वरा हर हर भोले नमः
भोले नमः शिवाय। शिवाय ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। कोटेश्वरा शिव कोटेश्वरा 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 हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वरा शिव रामेश्वरा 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 हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः नमो देवादिदेवाय त्रिनेत्राय महात्मने रक्तपिङ्गळनेत्राय जटामकुटधारिणे। नमो देवादिदेवाय त्रिनेत्राय महात्मने रक्तपिङ्गळनेत्राय जटामकुटधारिणे। भूतवेताळजुष्टाय महाभोगोपवीतिनि। भूतवेताळजुष्टाय महाभोगोपवीतिनि। भीमाट्टहासवक्त्राय कपर्दिस्थाणवे नमः। नमो देवादिदेवाय त्रिनेत्राय महात्मने रक्तपिङ्गळनेत्राय जटामकुटधारिणे। पूषदन्तविनाशाय भगनेत्रहणे नमः। भविष्यद्वृषचिह्नाय महाभूतपते नमः। भविष्यत्त्रिपुरान्ताय तथान्धक विनाशिने कैलासवरवासाय
परिकृति निवासिने विकराळोर्ध्वकेशाय भैरवाय नमो नमः विकराळोर्ध्वकेशाय भैरवाय नमो नमः अग्निज्वालाकराळाय शशिमौलिधृते नमः नमो देवादिदेवाय त्रिनेत्राय महात्मने रक्तपिङ्गळनेत्राय जटामकुटधारिणी भविष्यकृतकापालिव्रताय परमेष्ठिने तथा दारुवनध्वंसकारिणे दिग्मशूलिने कृतकङ्कणभोगीन्द्र नीलकण्ठत्रिशूलिने प्रचण्डदण्डहस्ताय बडबाग्निमुखाय च वेदान्तवेद्याय नमो यज्ञमूर्ते नमो नमः वेदान्तवेद्याय नमो यज्ञमूर्ते नमो नमः दक्षयज्ञविनाशाय जगद्भयकराय च विश्वेश्वराय देवाय शिवशम्भो भवाय च कपर्दिने कराळाय महादेवाय ते नमः नमो देवादिदेवाय त्रिनेत्राय महात्मने रक्तपिङ्गळनेत्राय जटामकुटधारिणे एवं देवैस्तुतः शम्भुः उग्रधन्वा सनातनः उवाच देवदेवोऽयं यत् हर हर भोले नमः शिवाय रामेश्वरा शिव रामेश्वरा हर हर भोले नमः शिवाय रामेश्वरा शिव रामेश्वरा हर हर भोले नमः शिवाय रामेश्वरा शिव रामेश्वरा हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय गंगाधरा शिव गंगाधरा हर हर भोले नमः शिवाय गंगाधरा शिव गंगाधरा
ॐ